ए का, तैं तो पूरा भीग गे हस। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। और कैसे हो आप सब? उम्मीद है अच्छा हो, मैं भी अच्छा हूँ। तो बहुत दिन के बाद संगवारी हो ब्लॉग आत हे हमर चैनल में। तो फिलहाल आज मैं जात हूँ रायपुर के प्रभात टाकीज, जहाँ पर लगे है मया के पाती पिक्चर, छत्तीसगढ़ी पिक्चर हरे। और साथ ही साथ ओमे मोर स्कूल फ्रेंड काजल सोनबेर ह एक्टिंग करे। तो जात हूँ, स्पेशली वो मोला बुलाए हुए है, तो जाना तो बनथे बिल्कुल। चलो चलथन फिर, सीधा निकलथन, देरी नहीं करथन। लगभग 12 बजे के शो स्टार्ट होने वाला है, तो 12 बजे के शो में मैं जात हूँ, 12 से 3 चलही। और आज से सबो सिनेमा घर में, छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में मया के पाती पिक्चर लग जाही, तो आप मन देखे बर जरूर जा सकथो। चलो फिर चलथन हमन भी, और आगे ब्लॉग में आप मन ला मैं दिखात हूँ। संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ रायपुर के प्रभात टाकीज में, और देख सकते हो प्रभात टाकीज के बाहर यहाँ पर बड़े बड़े पोस्टर लगे हुए हैं, मया के पाती पिक्चर के नाम है। और फिल्म के एक्ट्रेस वगैरह, ये देख लो, फिल्म के एक्ट्रेस काजल सोनबेर, और ये सब पूरा डिटेल दिखाए हुए हैं। बाकी अभी पिक्चर चालू होने वाला है, अंदर चलथन। ये देख लो, ये हरे रायपुर के प्रभात टाकीज। तो संगवारी हो, ये देख काजल सोनबेर पहुँच गए हैं। और फिल्म के हीरोइन है, देख लो एकर फिल्म मया के पाती। और साथ ही साथ मोर स्कूल फ्रेंड भी हरे। आज 21 मार्च को एकर पिक्चर रिलीज होवत है। सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर फिल्म मया के पाती आज रिलीज हो गए हे, जेमे मोर दोस्त आहे, जेकर साथ मैं पढ़े हूँ। तो एला thank you, और एकर चैनल ला सबो झन लाइक सब्सक्राइब करू, और हमर फिल्म मया के पाती ला देखे बर जरूर आओ। बाकी संगवारी हो, पिक्चर बहुत अच्छा बने हे, एकदम जैसे टाइटल रखे गए मया के पाती, वैसे ही सीन दिखाए गए। बहुत बेहतरीन पिक्चर बने हे, आप मन जरूर आओ देखे बर काजल के फिल्म। और एक्टिंग के बात करो तो एक्टिंग के में कोई कमी नहीं है, बहुत बेहतरीन एक्टिंग करे। Thank you so much. तो आज से हमर फिल्म रिलीज हो गई है और सब छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में लग गए हमर फिल्म। तो आप छत्तीसगढ़ वासी मन से अनुरोध है कि आप सब झन आओ, हमर फिल्म ला देखो, मया दुलार दो। मया के पाती, वाह, जबरदस्त तरीके से। चला, चला। संगवारी हो, अभी मैं आया हूँ प्रभात टाकीज में मया के पाती फिल्म देखे बर। मोर फ्रेंड काजल के पिक्चर देखे बर आया हूँ और यहाँ पर मोर साथ मोर दोस्त भी मिल गए हैं, सुभाष भाई। जय जोहार संगवारी हो। एक लाख रुपए के बात बता दो, पहली बार आवत हे अमन भाई, बहुत ही अच्छा लगा छत्तीसगढ़ी पिक्चर। पहली बार आवत हूँ। और किशन सेन के पिक्चर है, वो पिक्चर, पिछले पिक्चर देखे कि नहीं देखे? नहीं देखे हूँ यार। अच्छा, पिक्चर के नाम रहिस डोली लेके आ जा, लेकिन पूरी तरीका से बवाल होय काका, बहुत मजा आवत हे। तो बहुत जबरदस्त ब्लॉग में बने रहा, ठीक है ना? ब्लॉग में आप मन बने रहू और आगे मिलाओ। मोबाइल ले रहे काका? हाँ यार। कब के लिए? बहुत दिन हो गया। हाँ, जबरदस्त। बाकी संगवारी हो, अभी प्रीमियर शो चालू होने वाला है, ओकर से पहले देख लो कुछ इस तरह से सजावट करे गए है सिनेमा घर ला आज, और बहुत सारा मन फिल्म देखे बर आए हुए हैं। देख लो कुछ ऐसे हवे रायपुर के प्रभात टाकीज हा। और यहाँ अभी मोर छइयां भुइयां 3 आने वाला है, पोस्टर लगे हुए देख लो सतीश जैन के। और इति बर ये वाले मया के पाती पिक्चर के। जय श्री शंभू, हर तो संगवारी हो, पिक्चर देख के मैं निकल चुके हूँ। पिक्चर बहुत ही बेहतरीन बनाए गए, बहुत शानदार बनाए गए है। मया के पाती पिक्चर के नाम है और जिस तरह से टाइटल रखे गए हैं मया के पाती, बिल्कुल वैसे ही पिक्चर के अंदर वर्णन करे गए हैं। बहुत अच्छा पिक्चर बनाए गए, आप मन जरूर आहू। आज से बहुत सारा सिनेमा घर में पिक्चर लग चुके हैं, साथ ही साथ मॉल वगैरह में भी लगे हैं, तो वहाँ भी आप मन देखे बर जा सकत हो। अभी इंटरव्यू वगैरह चलत हवे और बाकी काजल से भी मिलवाता हूँ मैं आप मन ला। बहुत बेहतरीन मूवी बने है, एक बार जरूर आहू आप मन देखे बर। पहली शुरुआत के बोलता हूँ, आज आप मन की मूवी रिलीज होइस, एक छत्तीसगढ़ी फिल्म। मैं अनुरोध और आशीर्वाद दूँ कि ओमन भी मोर फिल्म ला एक हिट दें, लेकिन मोला भी इंतजार है। और